चलो संगवारी हो, महूँ प्रसाद ला खाथों अउ टेस्ट करके आप मन ला बताथों। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हमन आ चुके हैं अपन नया ब्लॉग वीडियो के साथ में। त संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो आप मन बर बहुत ही खास होने वाला है अउ मोर बर भी। काबर संगवारी हो, आज ये नांग पंचमी, त हमर गांव में आज के दिन में बहुत ही मस्त मेला होथे। गांव में कैसे मेला होथे आप मन तो जानते हव संगवारी हो। त चला आप मन ला भी एक कैसे शानदार मेला दिखाए जात हों, जहां हमन के गांव में होथे अच्छे से मेला, वो भी गढ़ के अंदर होथे। त चला अभी आप मन ला मैं दिखाथों अउ जाबो एक साथ में मजा करबो संगवारी हो। त चला चलथन अभी मेला देखे। अउ संगवारी हो, अभी टाइम हो चुके हे 7:15, तो मैं रिंग लाइट ले वीडियो बनाए बर निकाले रहेंव करा, अभी फिट करे हों। चला अभी एला बंद करथन, दे बंद हो गे संगवारी हो, चला अभी चलबो। त संगवारी हो, सब के सब घर आवत हे अउ मैं अभी मेला जावत हों। त संगवारी हो, मेला ले सब के सब लगभग घर चल दे हवय अउ मैं लास्ट में आए हों, त प्रसाद झोंका के संगवारी हो, चला अभी आप मन ला दिखाथों कि इहाँ के मेला पूरा खतम हो चुके हवय। त चला अभी आप मन ला मैं लेके चलत हवं मेला करा। एती वो प्रसाद वरसाद देवात हवय। संगवारी वगैरह देथे प्रसाद, देख सकत ह, अउ सब अभी मेला में हवय मन, अउ कीर्तन पार्टी पूरा बंद हो चुके हवय, मेला पूरा सुन्ना हे, देखा दे, सब चल दे मेला ले, अउ अभी पूरा लास्ट आ चुके हवय। संगवारी हो, इहाँ के हरे नाग देवता ए, ई करा मनाथे संगवारी हो, सबसे बढ़िया ई करा मेला लगथे हर साल। ते देखा मोर हाथ में प्रसाद हे खीर के, अउ प्रसाद देथे तेला अभी मैं नी ले हूँ, ओला घर जाके टाइम लहाँ। अउ बाकी ये देखा एकरा के कुछ ऐसे होथे हमर गाँव में। तो चलो संगवारी हो, महूँ प्रसाद ला खाथों अउ टेस्ट करके आप मन ला बताथों। बहुत ही मस्त बने संगवारी हो प्रसाद, बहुत ही जबरदस्त। आदमी बहुत ज्यादा जुड़े रहिस हवय ना, अभी मैं लास्ट में आए हों त कतक ला देखो पता, तो पूरा सब के सब हवय अभी बहुत ज्यादा आदमी मन। यहाँ बहुत आदमी रहथे, लेकिन अभी सब चल दे हवय, त का करना। चला अब एती मेला डहर जाबो घूमे घामे ला। पूरा चिखला चिखला के माहौल हे, एकदम खतरनाक वाला। अउ मेला तो पूरा सुनसान हो गए हे, काबर के लास्ट में जो आए हन। हाँ भैया, मेला पूरा सुनसान पड़े हे, देखा पूरा सब सामान ह बचे बचे संगवारी हो, काय करे, सबेच के असने हावय। बाकी ये दे देख सकत ह। देखा कुछ ऐसे आप मन ल पूरा राउंड टूर देत हवं मैं ह। ये देखा पूरा चिखला के मारे खतम हे पूरा, देखा था, लेकिन काय करिहा। तो संगवारी हो, अभी पूरा तरह से मेला अउ खाली हो चुके हावय, अउ हमन खाए आए हन दबेली, बोले जाए बर्गर, एकरा बनत हावय, थोड़ा देर में खाबो हमन। संगवारी हो, चला अभी चलथन मेला डहर। अभी मेला को तो भगवान देवता जगह ओकरा देखबो, समापन करत हावय, तो ओकरा चला अभी चलथन सीधा सीधा। पूरा चिखले रहती हमार भैया कर हावय मस्त। अउ बताओ भैया, का कल बताओ, चिखला पानी तो बता दो। इतने बड़े आयोजन के कार्यक्रम अउ हो महोदय, जो ए देखा, ई कर होत रहिसे कार्यक्रम, देखा। त देखा, प्रसाद पन्नी में भी, दोना में भी, अउ भैया मन जात हे घर। दागा, अउ का करबो गा? हाव, हाव। बता दे, बता दे। हाव। हाँ। तो चला, अभी दबेली आ चुके हैं हाथ में, बेला मस्त दबाबो। मानस, ए मानस, ए, ले दिखा दो, टार्च मार के दिखा ना तोर का। दादा। ठीक ठीक, चला फिर एंजॉय कर। तो संगवारी हो, आज के मेला यही में समाप्त हो चुके हवय। सब अपन अपन घर जावत हवय, तब हमन चला घर चलबो। तो मेला तो अच्छा होगे संगवारी हो। एमा क्या है, सामने कैमरा ले क्वालिटी उतना खास नहीं आए, पीछे से अच्छा आथे, लेकिन पीछे में टार्च बारी आँखी में पड़थे तो मजा नहीं आए। तो संगवारी, मेला ला अच्छा तरह से पूरा घूम चुके हवन, मेला खतम ही होगे, सब घर भी जात हवय और हाथ में हवय प्रसाद। तो चला चलथन घर, अब इकट्ठा घर जाके आपसे मिलबो संगवारी हो। पूरा रास्ता खराब हवय, पूरा चिखले चिखला हवय, पूरा गोड़ देखा हालत हो गई, देखा चप्पल ला पूरा लद्दी लद्दी टाइप, लेकिन अब पानी गिरे ना बहुत, तेकर ज्यादा मेला भी नहीं रहिस, कतनी हो रहिस, कतनी काबर कि आज हमार गाँव ले तुर्री धाम कांवड़ यात्रा के लिए पैदल, तो हम से बहुत आदमी मन, तो ये देखा अभी पूरा माहौल है रात के। अब कै बजे? 8:30, 8:15 होगे, 8:15 होगे, 8:15 बजे सब अब घर जात हे। देखो दे, सब अब घर जात हे, तब हमन का करबो? काम पूरा कोई नहीं समझा, तो चला चलथन घर, मिलथन अभी घर में। संगवारी हो, पूरा अंधियार हो चुके हवय और मैं हर मोबाइल के टॉर्च में ही जात हो घर, समझा। बहुत पूरा मेला खाली हो गए है, सब अपन अपन घर चल दे हवय। तो संगवारी हो, आशा करता हूँ कि आप मन ला आज के व्लॉग वीडियो आप मन ला बहुत ही अच्छा लगिस होही। ऐसे मैं आशा करता हूँ संगवारी हो, आज के नाग पंचमी के व्लॉग में आप मन ला इतने ही देखे मिली संगवारी हो। आज रात बहुत हो चुकी है, मैं घर आ चुके हूँ, बहुत टाइम हो चुके हवय। तो संगवारी हो, आज के व्लॉग ले ही मैं समाप्त करता हूँ। मिलता नया व्लॉग वीडियो के साथ में, कुछ नया मस्त व्लॉग के साथ में। मिलता नेक्स्ट व्लॉग में, तो बाय बाय।